निमन होरमारिन जोहार अरा जय मूल निवासी। तो ओन्टे सवाल एंग्है गुसन मेंजकर रअनर कि निंगा गे सोशल मीडिया नू, यूट्यूब नू, चाहे तो फेसबुक नू, अरा इंस्टाग्राम नू बरअर की तंगआन एदना, असन बरना की एन्दराम कत्थन कछनखरना, अपन सोच विचार नन तेंगना, चाहे तो बकवास नन्ना, कॉमेडी नन्ना। एन्ने नना गे निंगा गे लज्जे मा लगी का कि आलर एन्दर बओर? तो बअना ती गा आर बाचकर रअनर, लेकिन निमन एन तेंगदन चिदन एन। आलर एन्ना बग्गे उज्जुनर। आलर ही उज्जुना ही सीमा हिके, कम से कम 50, 60, 70, 80 साल गूटी उज्जुनर। अदी ख़ोख़ा नू हुरमी हुरमी उल्ला गे खेअनर कानर। और कभी भी आर मल किर्रनर। तो उज्जुना गूटी नू जेतना भी अक्कुन सोशल मीडिया जे विज्ञान ही किरपा ती ख़क्खरकी रई मला, इबड़ा ही किरपा ती ख़क्खरकी रई, तो इबड़ान हुरमिन अगर नाम इसन अपना सोच विचार नन इजहार नन्दत, इसन तेंगदत नाम, चाहे तो अपना फोटो गुट्ठी नाम सजदत, चाहे तो रंग रूप एकअम हूँ रई, एकअम हूँ भाषा बअनर, चाहे तो भाषा ही उच्चारण आर एकअम हूँ नन्नर, एकअम हूँ एथरनर, केंसो एथरनर, मोखरो पंडरो एकअम हूँ एथरनर, अत्तु ती कोई मतलब मल्ला। तो एंगा गे ई सब चीज ती बहुत बग्गे फर्क मा पड़ारई। एन अपना जे विचार, जे संवैधानिक अधिकार एंगा ख़क्खरकी रई मला, अदिहिन पूरा पूरा इस्तेमाल एन नन्दन की एरदन एन। लेकिन एन जे सवाल मेंजकर रअदस आसिन एन निमन तेंगदन चिदन एन कि मानिम व्हाट्सएप गुट्ठी नू बरआ गे का फेसबुक गुट्ठी नू बरआ गे जे मुन्धे मुन्धे नू लज्जे गा लग्गा लिया बआ, लेकिन एकासे बओन, एकासे मा बओन अदिही धीरे धीरे एन बाते केरकन। और अन्नु एंग्है लगभग लगभग अक्कुन 4-5 साल एंग्है मंजा केरा इसन एंग्है बरना। औंगे एंगा गे उतना खास एंगा कोई फर्क मा पड़ारई कि एन एकासे एथरदन, एंग्है रंग रूप एकासे रई, एंग्है भाषा एकासे रई, और एन दूसरा भाषा नू एन वीडियो गुट्ठिन मा कमदन एन, अदिन नीम अख़दर किम। एन हिंदी भाषा नू कभी वीडियो मा कमदन एन। एन ओन्टा दुई ठो एन हिंदी भाखा नू एन कमचकर रअदन एन, लेकिन एन अपना ती एन हिंदी भाखा नू वीडियो कमना ही कोई एंगा गे रुचि गुट्ठी मल्ला। अगर एन भविष्य नू एन कमओन, होले एन कमआ ओंगदन अन्नु, लेकिन एंग्है अक्कुन गूटी कोई रुचि मल्ला कि दूसरा भाखा नू एन वीडियो कमओन एन। खास करके एन जे भी वीडियो कमदन एन, अपना सोच विचार नन एन तेंगदन इसन, और कटी मटी कॉमेडी गुट्ठी एन कमदन एन। तो नेका नेका एंग्है वीडियो पसंद लग्गी, are like नन्नर, एंग्है वीडियो नू एरनर, और नेका गे पसंद मा लग्गी, आर मल हूँ एरनर, और बहुत आलर गे तनिक हिसगा हूँ लग्गी नखा, लेकिन एन्देर नने, हिसगा लगना गुट्ठी, इबड़ा गुट्ठी जमा नम्है भावना हिके, नम्है अभ्यास ही कत्था हिके इबड़ा। तो सवाल मेन्नर आर ही बहुत साहस ही काम हिके, और जितना भी आलर एकअम हूँ प्रकार ही सवाल मेन्नर, कमेंट नन्नर, चाहे तो भड़नर के हूँ के बअनर, अबड़ार ही जमर ही ओन्टे साहस हिके कि आर तम्है सोच विचार नन इसन एंग्है मुन्धारे उइनर, लिखनर कुइनर। तो निमन वीडियो एरा गे और ओंघोन जमोरिन जोहार अरा धइन।